અમદાવાદના સેવન્થ ડે સ્કૂલમાં ગઈકાલે બપોરે એક બબાલમાં બે વિદ્યાર્થીઓ વચ્ચે મામલો બિચકે છે અને વાત હત્યા સુધી પહોંચી જાય છે આ ઘટનાના પગલે આજે સેવન્થ ડે સ્કૂલમાં વાલીઓનો ભારે રોષ જોવા મળ્યો સાથે હિન્દુ સંગઠનો વિશ્વ હિન્દુ પરિષદ અને બજરંગણના કાર્યકરો મોટી સંખ્યામાં સ્કૂલ બહાર પહોંચ્યા હતા તેમણે ભારે વિરોધ નોંધાવ્યો એટલું જ નહીં તોડફોડ પણ સ્કૂલની અંદર કરવામાં આવી હતી ને એ સમગ્ર ઘટનાના પગલે અજંપાભરી સ્થિતિનું નિર્માણ થયું હતું ત્યારે મામલે લોકોનું શું કહેવું છે વાત કરીએ વિવાદમાં આવી છે કેમ કે ગઈકાલે સેવન્થ ડે સ્કૂલમાં અભ્યાસ કરતા બે વિદ્યાર્થીઓ વચ્ચે માથાકૂટ થાય છે અને વાત હત્યા સુધી પહોંચે છે ઘટનામાં એવું કહેવાય રહ્યું છે કે જે જોઈનાયેલ આરોપી વિદ્યાર્થી છે તેનો મૃતક જે વિદ્યાર્થી છે તેની સાથે થોડાક સમય પહેલાં ઝઘડો થયો તો આજથી સાત દિવસ પહેલાં આ ઝઘડો ધક્કા મૂકી કંઈક લાઇનમાં ઊભા રહેવાને લઈને થઈ હશે ને ત્યારબાદ મામલો બીચક્યો અને તેની જ દાજ રાખીને જ્યુએનઆઈલ દ્વારા આ ઘટનામાં પોતાની પાસે એક છરી હોય છે ને તે છરી જ્યારે સ્કૂલ છૂટે છે ત્યારે બહારથી જે મૃતક વિદ્યાર્થી જઈ રહ્યો હતો તેના પર છરીના જીવલેણ ઘા કરવામાં આવે છે આ ઘટનામાં જે વિદ્યાર્થી છે તે લોહી લો હાલતમાં જમીન પર ઢળી પડે છે ત્યારે તાત્કાલિક સારવાર માટે હોસ્પિટલ ખસેડવામાં આવે છે તબીબ વિદ્યાર્થીને મૃત જાહેર કરે છે ઘટના બાદ આજે હિન્દુ સંગઠનો જેમાં વિશ્વ હિન્દુ પરિષદ અને બજરંગ દળના કાર્યકરો મોટી સંખ્યામાં સ્કૂલ બહાર ઉમટી પડ્યા હતા સ્કૂલની અંદર તેમણે વિરોધ નોંધાવવાની શરૂઆત કરી હતી અને ન્યાયની માંગ કરવામાં આવી હતી ત્યારે ત્યાં આવેલા જે સેવન ડેઝ સ્કૂલમાં જેમના વિદ્યાર્થીઓ અભ્યાસ કરે છે તે વાલીઓ શું કહી રહ્યા છે તે સાંભળી પડાવું ચાર પાંચ પહેલી किस तरह से घटना देख रहे हो अब जो स्कूल में पढ़ते थे एजुकेशन आपने जहां से लिया वहां पे एक मर्डर का बनाव सामने मैं यहाँ से पढ़ा हूँ तो मुझे बेसिकली यहाँ का थोड़ा तो पता है पहले से क्या सीन है क्या नहीं है तो ये गुंडागर्दी वाला बच्चों बच्चों में ये तो पहले से है बहुत टाइम पहले से यहाँ पे पहले से है अगर आप सेवन डे का नाम सुनो तो गुंडागर्दी का तो पहले से ही सुनने में आएगा गेट के आगे हमेशा मारा मारी ये सब होता रहता है तो थोड़ा सा स्कूल को भी स्ट्रिक रहना चाहिए कि ये सारा सिनेरियो ना हो अगर हर फ्लोर पे सिक्योरिटी बढ़ा दी हो बच्चा कंप्लेन करे उनकी सिक्योरिटी देखियो और अगर स्कूल के अंदर न्यूज आ रही है कि यहाँ पे चाकू वाकू सब बच्चे लेके आ रहे हैं तो एयरपोर्ट टाइप सिस्टम करो उनका बैग उसके अंदर से चेक करो और बच्चों के आप जब बैग चेक करते हो जिसके अंदर से फोन निकलता है तो चाकू क्यों नहीं निकाल पा रहे आप ये थोड़ा स्कूल को देखना चाहिए इसके साथ थोड़ा पेरेंट्स की भी गलती है कि थोड़ा पेरेंट्स भी ध्यान रखो कि आपका बच्चा किसके साथ उठ रहा है बैठ रहा है क्योंकि आपको पता है जब आप उसको देखोगे कि चार लोग के साथ उठ रहा बैठ रहा है तो चार लोग में कौन उनके साथ बैठने लायक है कौन नहीं है तो थोड़ा उनको भी ध्यान देना चाहिए जो घटना है उसमें भी सामान्य तौर पे देखा जाता है तो रोड रस्ते यहाँ तो स्टूडेंट्स हत्या आए तो, तो इस तरह को आने वाला समय किस तरह देख रहे तरह चिंता का विषय है लोगों सबसे के? पहला तो ये करना चाहिए स्कूल के अंदर कोई भी स्कूल हो चाहे क्रिस्चन स्कूल हो या कोई भी स्कूल हो उस स्कूल के अंदर ना एक भगवत गीता का नया अपने को सब्जेक्ट लाना चाहिए जिस हिसाब से बच्चों को बचपन से ये सब सिखाओ कि आपको हिंसा नहीं करनी है थोड़ा भगवान का नाम पहले से सिखाएंगे ना तो इतना हिंसा वाला उनका नेचर नहीं बनेगा अभी क्या है कि एजुकेशन के अंदर है ना ये लोग मोरल तो सिखा रहे मोरल के अंदर क्रिश्चियनिटी सिखा रहे थोड़ा हिंदू का भी सिखाओ थोड़ी भगवद गीता सिखाओ तो हर किसी को अगर वो सब्जेक्ट डाल देंगे ना तो शायद इतना हिंसा बच्चों के दिमाग में नहीं आएगा तो वो सो एजुकेशन थोड़ा सा चेंज करना चाहिए तो शायद बच्चे शांत तो हो सिक्योरिटी अगर देखा जाए तो स्कूल में आप अगर देखोगे तो सिक्योरिटी इस तरफ ज्यादा है गेट के पास है नीचे ग्राउंड फ्लोर पे लेकिन अगर आप फ्लोर के एंट्रेंस देखो तो एक इधर इधर एंट्रेंस एंट्रेंस है एक एंट्रेंस है। सेम दोनों बिल्डिंग के अंदर है तो दोनों के साइड हर फ्लोर पे दो सिक्योरिटी होने चाहिए जो यहाँ से यहाँ मूव होते हो तो शायद इतना नहीं होगा लेकिन सिक्योरिटी सिर्फ गेट के साइड है ऊपर फ्लोर पे नहीं है आप यहां पर पढ़े हुए तो भी इस तरह के इंसिडेंट्स होते थे मारा मारे हुई हमने बहुत फेस किया है ये फर्स्ट टाइम हुआ।, हुआ है लेकिन ऐसा होते होते बहुत बार बच गया है अच्छा। सेम होते होते बहुत बार रहा है इवन क्या लगता है यहाँ अगर स्कूल के प्रीमाइसिस में हुआ तो स्कूल की नेग्लिजेंसी थोड़ी सी तो है क्योंकि अगर आप देखो ना यहाँ पे पिकनिक वगैरह जब स्कूल में होता था, था तो बच्चों बच्चे दारू की बॉटल्स वगैरह भी लेके आते बहुत बार यहाँ पे स्कूल के अंदर पकड़ाया भी ऐसे सब सीनरीज हुए बहुत बार ड्रग्स के, के केसेस भी हुए तो थोड़ा सा स्कूल को अगर स्कूल को पता है कि आपके प्रेमास में ये सारा चीज़ें हो रहा है तो थोड़ा उनको स्ट्रिक एक्शन लेना चाहिए हमेशा चाकू वाला सीन पहली बार नहीं है मुझे सुनने में आए एक दो बार और हुआ है तो आप पहले से यहाँ पे एयरपोर्ट चेकिंग रखो ना सारे बच्चों का बैग देखो कोई चेक नहीं कर सकता लेकिन अगर मेटल डिटेक्टर के अंदर से वो बच्चा जाएगा तो वो तो ऐसे ही चेक हो जाना है तो थोड़ा सा उनको रखना चाहिए और स्ट्रिकली उनके पेरेंट्स को भी उनको इतना करना चाहिए कि आपका बच्चा कहाँ बैठ रहा है कहाँ नहीं बैठ रहा है आपका बच्चा अगर डेढ़ बजे स्कूल से छूटा है तो दो बजे घर क्यों आ रहा है वो भी ध्यान रखो खाली सिर्फ स्कूल के टीचर्स को बोलने का मतलब नहीं है थोड़ा पेरेंट्स भी देखो क्योंकि एक बजे छूटा डेढ़ बजे छूटा बच्चा तीन बजे घर क्यों पहुंच रहा है कहाँ था बच्चा वो किसकी गलती है आप सारे गल्लों पर जाकर देखो तो बच्चे वहाँ बैठ रहे अगर इस एज के जितने भी बच्चे देखो सब गाजा फूक रहे क्यों इसकी जिम्मेदारी कौन है हर जगह स्कूल भी नहीं होता है तो आपको दोनों जगह देखना है स्कूल को एजुकेशन में चेंजेस लाने जिसके अंदर बच्चों को ऐसे सब्जेक्ट्स लेके आओ जैसे मैंने आपको बोला भगवत गीता वगैरह लेके आओ तो बच्चे ऑटोमेटिकली शांत होंगे सेशन रखो नाम जप वगैरह कराओ ये तो सब नहीं होना मेडिटेशन के लिए स्पेशल रखो पीटी के नाम पे ये लोग प्रॉक्सी बढ़ाते अगर पीटी है एक फिजिकल एजुकेशन का सब्जेक्ट रहा है तो बच्चों के वहां पे ना वो लोग वो नहीं करवाते उस टाइम पे वो क्या करेंगे जैसे मैथ्स में कोर्स नहीं पूरा हुआ तो उनके चीज में वो कराएंगे तो बच्चा फ्रस्ट्रेट होगा फ्रस्ट्रेट होने के बाद यही होना है एग्जेक्टली exactly, बच्चों दे पे दे फ्रस्ट्रेशन दे कम होनी चाहिए जिसके लिए आपको और सब्जेक्ट बढ़ाने और ज्यादा स्पोर्ट्स के अंदर इन्वॉल्व करो तो बच्चे वैसा नहीं करेंगे तो आपको फिजिकल एजुकेशन की तरफ लेके जाना चाहिए इवन स्पिरिचुअल की तरफ लेके जाना चाहिए क्रिश्चियन स्कूल है आप इनका देखो मॉरल सब्जेक्ट है पूरा क्रिस्टनिटी पे बाइबल वगैरह सब कुछ सिखाया जाता है तो हिंदू की बुक भी लेके आओ बाइबल के अंदर मेरे को बाइबल से भी प्रॉब्लम नहीं है सब भगवान तो एक ही है पर बाइबल के अंदर आपने मेडिटेशन सिखाया मेडिटेशन बेसिकली लेके आओ कोई भी भगवान हो जो भगवान पसंद हो उनका नाम लेके मेडिटेशन करो मेडिटेशन सिंपल तो मेडिटेशन कुल मिला के लेना चाहिए चाहे जो भी है सारे भगवान इक्वल है भगवान का नाम लेके मेडिटेशन करो तो बच्चे थोड़े शांत हो जाएंगे बाबो मारो अहिया मारी बीबी नाड़ा चढ़ी पहली थी हाथ में तो ये स्कूल में अलाउड नहीं करी કે ભાઈ કાઢીને આવજો તો હા હા નાણાં ચડી આપણે ગુજરાતીઓ બાંધીએ ને ભગવાન તો એ અલાઉડ નથી કરી તો પછી આવી રીતે ક્રાઇમ થઈ જાય છે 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 છોકરાઓ ચપ્પુ લઈને આવે મારી નાખે તો એ અલાઉડ કઈ રીતે કર્યું સ્કૂલમાં છોકરાઓ ચપ્પુ તમે એક નાળા ચડી આપણે ગુજરાતીઓ બાંધે તો ધ્યાન રાખે છે સ્કૂલમાં તો આવો છરો લઈને સ્કૂલ માં આવે છે તો ધ્યાન થોડું તો રાખવું જોઈએ ને સ્કૂલ વાળાઓને કાતો પછી મોમેન્ટ અને રાખો તો ગુજરાતીઓને રાખો બસ

કાતો મોમેડન ને રાખો કાતો ગુહિંદુઓને રાખો અમને કોઈ પ્રોબ્લેમ નથી મોમેડનને તમે એમની સ્કૂલ કરી દો અમને કોઈ જ પ્રોબ્લેમ નથી કાલ ઉઠીને અમારા છોકરાઓ જોડે આવું બને તો શું કરવાનું સાચી વાત ને દરેક બધાના જ આજે આ છોકરો ગયો આપણો જ છોકરો કહેવાય પંદર વર્ષનો છે આ છોકરો તો ના ચાલે ને આવું સ્કૂલમાં થોડું તો ધ્યાન રાખવું જોઈએ ને એક નાણા છે ના એવો કોઈ ખ્યાલ નથી તમને કેવી રીતે જાણકારી મને આજે સ્કૂલમાં રજા હતી હોલીડે હતો તો મારા એક પેરેન્ટ્સને મેં કોલ કર્યો કે કેમ હોલીડે છે અને કાલે ન્યૂઝ હા હા સડનલી હોલીડે આવ્યો સવારે જ મોર્નિંગમાં અમે લોકોએ જોયા મેસેજીસ એ છે કોઈ ધ્યાન જ નથી અમને પછી આ તો બીજેથી પેરેન્ટ્સ દ્વારા જાણવા મળ્યું કે ભાઈ એમ કે આવું કઈ થયું છે સ્કૂલમાં એટલે પછી અમે લોકો આયા કે ભાઈ એકદમ શું થયું હા ધ્યાન તો એક નાણાં છડી તમે લોકો નથી બાંધવા દેતા તો આવી રીતે એક છરો લઈને છોકરો કઈ રીતે સ્કૂલમાં અલાઉડ હોય કઈ રીતે તમે ધ્યાન તો રાખવું જોઈએ ને ના કેમ્પસની ની બહાર બન્યું કેમ્પસ ની બહાર બન્યું પણ ધ્યાન તો આપવું જોઈએ ને જે હોય છે તેના લઈને હવે આ સ્કૂલ વિવાદમાં ઘેરાઈ છે દર્શક મિત્રો આવા જ વિડિયો જોવા માટે સ્કાયનેટ મીડિયાને લાઈક કરી લો સબસ્ક્રાઇબ કરી લો અને શેર કરવાનું ભૂલતા નહીં